हींअर सोनू चौधरी असांजे साम्हूं आणे थी नृत्य नाटक सतरंगी लाॾा। सतरंगी लाॾा जंहिंजो लेखक आहे कुमार खिलवाणी, हिदायतकार सोनू चौधरी। सोनू चौधरी नृत्य नाटक आहे सतरंगी लाॾा। ऐं मुंहिंजी जो नालो आहे सोनू। ईअं त मां हुनखे सोनी चई सघां थो, पर साईं मां हुनखे प्यार सां चवंदो आहियां सोनली। ऐं मुंहिंजी सोनली मूं लाइ आहे ओनली एंड लोनली, यानी त अकेली ऐं सिकीलती। ऐं मुंहिंजी सोनली माने हीरोइन नंबर 1, पर मूंखे सम्झंदी आहे नौकर नंबर 1। अरे श्री तुझो मथो छो वियो फ्री जो बिना लेती लेती तो कई ये शादी। पर मुझी ओनली लोनली सोनली बेकरा सोनली सोनली छाए ये मसा जे गिडर वांगुर ट्रा ट्रा छो पियो करी। अबो छा त माईअ जो कड़को आहे डार्लिंग। ये मुंहिंजी जोइ आहे या मुंबईअ जी मौसम, कॾहिं कड़केदार उसत कॾहिं मोहबत भरियो मींहुं। डार्लिंग चओ मां सदके वञे असुल घोरे फिटी कए। ॿुध त सुबुह खां तूं किथे पई थी रुली पिनी? साहेड़ी बीमार आहे उन खां पुछण वई हुअसि। अच्छा अच्छा। पुछोमांसि गोमी हींअर तबियत कीअं अथई? चयाई सोनू भेण बुखार त टुटो आहे पर टंगुनि में अञा सूर बाक़ी आहे। अरे चयोमांसि रख गुरु बाबा ते, जीअं बुखार टुटो अथई टंग बि टुटी पवंदे। जे हूं न मरे त तुंहिंजी परचाणी ॿुधी ज़रूर मरी वेंदी। अरे मुंहिंजी ओनली लोनली सोनली तूं एतिरी देर हुजे किथे भला? पासे वारे रमेश जी सुभाणे शादी आहे। अच्छा। हुनजे ॾिख ते वई हुअसि। हा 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 छा त ॾिख पई मल्हाइजे, वाह छा त मज़ो हो। सभु नचनि टिपनि ऐं ॻाइनि पिया। ॾिख जे राति लॻे मुंडियो घर आयो, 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 ॾिख जे राति लॻे मुंडियो घर आयो। सोनू अचनि करो ॾिखावन खीरन मटोर लाल लाल की करे तुले पिढोर लाल की करे तुले
लॻे थो अञा ॾिख जो खुमार लथो कोन अथई। लादो बि कीअं, छा त मज़े वारी ॾिख हुई। हेॾा तुंहिंजी ॾिख बि धूम धाम सां मल्हाई हुआ। अरे हिन सिरीअ जो मतो पियो फ्री जो हुन कई कोर्ट में बिना ॾेती ॾेती शादी। काश काश मुंहिंजी शादी बि धूम धाम सां थिए हा। ॿियनि घोटनि वांगुरु मां बि घोड़ीअ ते वियां हा। अच्छा पर ॿुध त शादीअ वक़्तु घोट खे घोड़ीअ ते छो विहारींदा आहिनि? अरे खेसि यादि ॾियारींदे चवंदा आहिनि त पुट माउजा ही आख़िरी मौक़ो अथई जे भॼी सघी त हिन घोड़ीअ ते भॼ, न त शादीअ खां पोइ जो जा जूता खाइणा पवंदा। कुझु न मां मुंहिंजा प्रीतम सिरी पुछां थी हिकु सुवाल थी करे फ्री त शादीअ वक़्तु घोट जा जूता छो लिकाईंदा आहिनि? खेसि यादि ॾियारींदा आहिनि त घोट राजा हींअर तुंहिंजा जूता पाइण जा न पर जूता खाइण जा ॾींहं शुरू थिया अथई। चवंदा कोन आहिनि त मिरूआ मौत मलूका शिकार। काश शादीअ वक़्तु घोट जे बदिरां कुंवार जा जूता लिकाइजा हा। घटि घोट खे त सेंटर न खाइणा पवनि त तुंहिंजे बदिरां संदुलीअ ते पेर बि मां रखां छा? अरे मुंहिंजी ओनली लोनली सोनली संदुलीअ ते त पेर घोट खे रखणो पवंदो आहे। छोकिरियूं त सिर्फ़ु एतिरो चवंदियूं आहिनि रख संदुलीअ ते पेर मुंहिंजा मोर लाडा मुंहिंजा मोर लाडा मुंहिंजा मोर लाडा। मोर अरे श्री तुझो त मथो पियो फ्री तो त कई बिना ॾेती ॾेती शादी। अरे ए श्री कहिड़नि ख्यालनि में घुमाई? अरे सोचा पियो जे तूं असां शादी न करी हा त मुंहिंजे दोस्त चंद्र जो घर आबाद थी वञे हा। चंद्र नालो कुझु ॿुधल पियो लॻे, छा इहो चंद्र जेको जेको कॾहिं वांगुरु पुछ रुलाईंदे तुंहिंजे पुठियां घुमंदो हो पर तो त खेसि गाह ई कोन वेठो मतिलबु निपटी कोन ॾिनसी। पर उहो चंद्र हीअं आहे किथे हूंदो? तो खेसि छॾे ॾिनो त उहो वीचारो दुनिया ई छॾे वियो। अच्छा यानी तो गुज़ारे वियो। छा थियो हुअसि? गोली लॻी हुअसि मथे ते। वरी बि शुक्र आहे जो अखि त बची वियसि। हाणे मोल माण्हूअ जी अखि बचे या न बचे कहिड़ो त फ़र्क़ु पए? घटि में घटि मरण खां पोइ बि सपना त ॾिसी सघंदो न।
सपना सपना अरे मुझे ओनली लॉन्गली सोनली सपने जी ॻाल्हि ते यादि आयो मूं पे काल राति हिकु तमामु ख़ूबसूरत सुपिनो ॾिठो पासे वारे गंगो पहलवान जी जोइ मुंहिंजे सुपने में आई तोखे सैंडल सां मारे हली वई हा तोखे कीअं ख़बर पई इहो ॿुधाइण लाइ गंगू पहलवान मुंहिंजे सपने में आयो मुंहिंजे हूंदे तूं ॿियनि जा तो सपना ॾिसी हट मां तोसां कान ॻाल्हाईंदसि सच जान छुटी हा छो न ॿी का ॻोल्हे रखी हूंदइ न हाँ ये तो हिकिड़ी ध्यान में आए वो मूंखे खिलंदी आहे न माने मतिलबु उहो मूंखे ॾिसी खिलंदी आहे मां हुनखे ॾिसी खिलंदो आहियां सोचां पियो हिकु ॾींहुं खेसि मंदर में वठी वञा मंदर में छो मंदर में हुनजे पेर में सैंडल त कोन हूंदो न छा काश मुंहिंजी डैडी जी ॻाल्हि मनी ॿिए कंहिंसां शादी कयां डैडी मूंखे लाॾी बणाए मुंहिंजी शादी करायां ख़ुशीअ विचा लाॾा ॻायां अचो प्यारी पंहिंजीअ खे परणायो लाॾा पई थी ॻाए परजणी पई थी करे अचो प्यारी पंहिंजीअ खे परणायो अचो प्यारी पंहिंजीअ खे परणायो वेही लाॾा ख़ुशीअ जा ॻायो वेही लाॾा ख़ुशीअ जा ॻायो अचो प्यारी पंहिंजीअ खे परणायो अचो प्यारी पंहिंजीअ खे परणायो वेही लाॾा ख़ुशीअ जा ॻायो वेही लाॾा ख़ुशीअ जा ॻायो कीअं न पंहिंजी राणीअ खे शादी करायां मां जेकर कंहिंजो ॾोह कोन्हे ॾोह त मुंहिंजो ई आहे जो श्री तुंहिंजो मगज़ वियो फिरी काश मां बि दिल खोले ॾेती लेती वठां पर तूं चवंदो आहे ॾेती लेती तो लाइ ज़हर बराबरि आहे अरे चवंदा सभई आहिनि अरे पर श्री तुंहिंजी कल्ह कीअं वई थी अच्छा त तूं मूंसां शादी करे पछताए रहियो आहीं वञ मूंखे तोसां नाहे रहणो अरे पर मूंखे त तोसां ई रहणो पवंदो न जॻह जी तुंहिंजे नाले ते आहे पर मुंहिंजी ओनली लॉन्ली सोनली अलॻि रहण जो कारण श्री शादी खां अॻु तूं मूंसां केतिरो न प्यार कंदो हुएं तॾहिं मां गॾु हुउसि सच प्यार त हींअर शादी खां अॻु तूं ॻाल्हाईंदो हुएं
मां ॿुधंदी हुअसि, शादीअ खां पोइ मां ॻाल्हाईंदी हुअसि, तूं ॿुधंदो आहीं, ऐं हाणे असां ॿई ॻाल्हाईंदा आहियूं, सॼो पाड़ो ॿुधंदो आहे। यादि अथई जॾहिं मां सिर्फ़ 15 ॾींहंनि लाइ पेके वई हुअसि ऐं उतां तोखे ख़त लिखियो हो, प्यारा प्रीतम, तुंहिंजे विछोड़े में सिर्फ़ 15 ॾींहंनि में अधु मुई थी वई आहियां, तॾहिं तूं वठण अची, पर मज़ा लाइ जो तूं वठण अची, तूं कोन आई, इन करे मां गाॾी पकड़े अकेली दादर पहुची वियसि। अजय ज़ालनि वांगुरु भेण न ॾे, हिन सिरे जो एतिरो मथो कोन वियो आहे करी, मां तोखे दादर स्टेशन ते वठण आयो हुअसि। हाँ, पर तुंहिंजे चेहरे ते असुल मुर्क ई कान हुई। साॻियो पासे वारे गाॾे में हिकु ॿियो जोड़ो हो, हू भाई पंहिंजे जोए खे कीअं न मुस्कुराए प्यार सां टाटा ऐं बाय बाय चई रहियो हो। तो में हुन में केॾो न फ़र्क़ु आहे? बराबर वॾो फ़र्क़ु आहे, ऐं फ़र्क़ु हुअणु घुरिजे। छो हू मुसीबत खे टारण आयो ऐं मां मुसीबत खे वठण आयो हुअसि। छा त मां तो लाइ मुसीबत आहियां? बराबर मुसीबत आई। अरे जे तोसां शादी न करे मां ॿिए कंहिंसां शादी कयां त मुंहिंजियूं भेनरूं पंहिंजी सखियुनि साहेड़ियुनि सां गॾिजी घोट लाइ सेजा सजाइनि हा ऐं प्यार सां चवनि हा, सखियूं सेजा गुलनि सां सजायो सजायो सजायो। अरे पर मुझी सजा गुलन सां त छा पर कंहिं कंटन सां बि कोन सजाई। अरे श्री तो जो मथो कीअं वियो फिरी जो बेटा ॾेती लेती शादी के रोज़ साॻिया मेणा रोज़ साॻियो रिंगट मां वञा थी पेके। अच्छा वञण अॻु ॿ ग्रह माणीअ जा मिलंदा? हा छो न, तो लाइ अॻे ई थाली ठाहे रखी आहे न। अच्छा अरे वाह, ये फुल्का भाजी वेज बिरयानी फूदने जी चटनी थूम जी खटाइण गजर जो सीरो। अरे राणी ये तो के मुझे केतिरो न ख्याल आहे। तुंहिंजो न पर पंहिंजो ख्याल आहे।
जीअं तोखे ख़बर पवे त मूंखे छा छा वणंदो आहे। अॻिते रोटी तूं ई त ठाहींदे न। छा? पर सभागी ये फुल्का ताज़ा त आहिनि न? हाँ बिल्कुलु, अॻे हफ़्ते खाधा हुए। कीअं हुआ? उहे अरे उहे त बिल्कुलु ताज़ा हुआ। उन्हनि मां ई त बचाए रखिया आहिनि। ये बि का रोटी आहे? न त छा, तोखे मारण जी सोटी आहे? अरे पर मुंहिंजी ओनली लोनली सोनली, तूं मुंहिंजी मां वांगुरु सुठा फुल्का छो नथी पचाईं? पचाए ॾींदी सैं, पचाए। पहिरीं तूं पंहिंजे पीउ वांगुरु अटो त ॻोहे ॾे, मां वञां थी पेके। अरे सोनली, जे तूं हली वईं त पोइ मूंखे ॿी का मुमल ॻोल्हणी पवंदी, जेका मूंखे पंहिंजो राणो सम्झे, सॼी सुकी ॻाल्हि ते मेणा न ॾे ऐं मूंखे पंहिंजे प्यार जे पंजनि में एतिरो पकू झले जो मां खेसि छॾे केॾां बि कोन वञी सघां। अरे सिरी, तुंहिंजो मथो कीअं पियो आख़िरी? बपुर खां तो ॿेर खुली, सोनलीअ मां तो उमेद रखी। तंहिंखां त सिरी तूं ई हलियो हल पंहिंजे पेके, इन लोनली सोनलीअ खे रहण ॾे अकेलो। मां वञां थो। न, मुंहिंजा प्रीतम, मुंहिंजा प्यारा डार्लिंग, सभ खां न्यारा, मुंहिंजा पथे फिरियल सिरी, ईअं न वञ तूं फिरी। न, मुंहिंजा राणा, मूंखे छॾे न वञ। छो न त तूं छा कंदीअं? कंदसि कुझु कोन, सिर्फ़ु एतिरो ई चवंदसि। सोनली, तूं वाकई मूंखे राणो थी समझी या? जे तूं खिटपिट न करी हाँ त मां तोखे दिमाग़ फिरियल सिरी बदिरां राणो ई समझां। अरे पर मां ओनली लोनली सोनली, मां अहिड़ो कयो छा कयो आहे? तूं हमेशह मुंहिंजे माइटनि खां वधीक पंहिंजनि माइटनि खे प्यार कंदो आहीं। अजा न ॻाल्हायां, मां पंहिंजी ससु खां वधीक तुंहिंजी ससु खे प्यार कंदो आहियां। मुंहिंजी ससु यानी थी त तुंहिंजी माउ न। ज़रा सोच, मुंहिंजे पेकनि तो लाइ छा न कयो। छा कयां? कहिड़ी मूंखे छटीनि तो वञी सलामी ॾिनो? छो तोखे शादी वक़्तु 50 ऐं 100 जा नोट कोन ॾेई रहिया हुआ? अरे उहे नोट मूंखे थोरी ॾेई रहिया हुआ, पर कोर्ट में मुंहिंजे दोस्तनि जेके मुंहिंजे गले में रुपए जे नोटनि जूं कंडियूं पातियूं हुयूं न, उन मां छुटा वठण ते आया हुआ। मूं बि मौक़े जो वरितो फ़ाइदो, सभिनी खे 100 जे बदिरां 90 रुपया ॾेई छॾिया। छा हाणे थी ख़बर पवे त तूं श्री दिमाग़ फिरियल न पर चीटर नंबर 1
भला कॾहिं कुछ वठी ॾिनो अथई? कॾहिं के सुठा कपड़ा या ज़ेवर ठहराए ॾिना अथई? किथां ठहराए ॾियां? मां श्री जो दिमाग़ फ्री जे तोसां बिना ॾेती ॾेती कई हुई शादी। ओ नो, वरी साॻियो भगल टुटल रिकॉर्ड शुरू थी वियो। मुंहिंजनि माइटनि तोखे ॾेती लेती कोन ॾिनी, पर ॾिण वारनि में त तोखे जाम माल ॾिनऊं न। तूं चवण छा थी चईं? सिर्फ़ एतिरो त तोखे मुंहिंजूं शर्तूं मञणियूं पवंदियूं। शर्तूं? कहिड़ियूं शर्तूं? शर्तूं मिलण खां त सुठो आहे त मां ई छॾे वञा। वरी साॻी धमकी, वरी साॻी खिटपिट। कॾहिं त प्यार सां चओ आई लव यू। अरे माय ओनली लोनली सोनली, तूं हर गुरु कूड़ छो थी ॻाल्हाइण लाइ मजबूर करी मूंखे? न चओ न, तोखे मुंहिंजे मोल नाने जो कसम। ठीकु है आई लव यू। सच? तूं मूंखे ईअं केसि ताईं प्यार कंदो रहंदे? जेसि ताईं तुंहिंजी वीमे जी रक़म कान मिली आहे। त छा मां मरी वञा? मां हिते ॿुढी आहियां। ॿियो न वरी छा? अरे तोखे ख़बर आहे जॾहिं मां तोखे घुमाइण वठी हलंदो आहियां तॾहिं माण्हू तोखे ॾिसी करे छा चवंदा आहिनि त पुराणी हवेली पंहिंजे चौकीदार सां गॾु घुमण वञी रही आहे। छा? मां वञा थी। अरे माय ओनली लोनली सोनली, तूं न वञ, ही घर तुंहिंजो आहे। अरे मूं जहिड़े ग़रीब खे हिन घर में रहण जो कोई हक़ कोन्हे। मां ई थो वञा। न मां थी वञा। मां थो वञा। न मां थी वञा। अरे मां थो वञा। अच्छा बाबा, कोई केॾा न ईंदो। अमीर ग़रीब जहिड़ा बि आहियूं हिक ॿिए जा आहियूं। शादी का बुढ़े बुढ़ीअ जो खेल आहे जो ठूठ लॻी साहेड़ी वॻी। हर घर में ॿ बासण त खड़कंदा ई आहिनि। जीअं खाधे सां गॾु खटाइण में मज़ो ईंदो आहे, तीअं प्यार में थोरी तकरार हुजे त केतिरो न मज़ो ईंदो। असीं केरु थींदा आहियूं हिक ॿिए सां मिलण या अलॻि थियण वारा? मुंहिंजे लालण साईं त सभु हिसाब लॻाए रखिया आहिनि। असांखे त सिर्फ़ु बासियूं आहिनि ऐं असांजो कमु आहे आसूं रखणु। बाक़ी आसूं पुॼाइण त हुन जो कमु आहे। हा बराबरि। असांखे त सिर्फ़ु पंहिंजा ऐब बख़्शाइणा आहिनि। हीअं मुंहिंजी ओनली लोनली सोनली। हा मुंहिंजा टेंशन फ्री सिरी, मथो कोन वेंदे फ्री। शल ईअं प्यार जी लिक छिप हले, कॾहिं मां लिकां कॾहिं तूं लिक। हलो था लाल जे दर झोली झले, छो त सभिनी जो मालिक आहे हिकु।